होगा। प्रेरणा और छात्राएं जो हैं और सभी सर मैडम का तिलक लगा के स्वागत करें। बंद कर दे, बंद कर दे। भिड़े हेबे, बहुत सुंदर आयोजन करे गे हेबे, बहुत ही मस्त। जेमन नी आए हो तेमन अब देख ले रहा अगले साल से। संगवारी हो, हमन आ गे हन खेत डहार। ई डहार के वीडियो मोर वायरल होए रहिसे, अउ वायरल करहूँ अभी वीडियो तक। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमन फिर से आज जावत हन कॉलेज। काबर जात हूँ आगे आप मन ला पता चल जही। वीडियो में बने रहो आप मन ह। देखो तहन जान डरहू, हाथ दे देख के आया, खतरा हे पानी ये दे। चभरंग ले होगे, चपोड़ा तक हे गो, एकर रुके के लाइक नहीं हे। हाथ इतना सारा चपोड़ा हे, देख के आ। छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नवा ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों सब झन कुशल मंगल स्वस्थ मस्त होहू। तो आज पिछले वर्ष के भांति आज के दिन भूतपूर्व छात्र छात्रा सम्मेलन के समारोह रखे गे हमर कॉलेज में। तो फिर से आज मैं पहुंच गे हूँ, तो वीडियो में आप मन लास्ट तक बने रहू संगवारी हो। और का कुछ होही तेला दिखाथों, कौन कौन आहे सबसे मिलवाए के कोशिश करहूँ, तो ब्लॉग ला पूरा देखू, ठीक है। संगवारी हो, खेत मन कतना मस्त दिखत हे। अब फुल धूप करे हे आज, आन दिन नी करत रहिस ते, आज एकदम घाम करे हे। कौन मन हे? हाँ, रहत होही, नहीं पता, सब बदल गे इहाँ। के साल बाद आथन इहाँ। ते बड़ दिन बाद आथस, मैं तो आ रहे हूँ तुमन मन सन। ताके आ हों, ए डहारे रास्ता में। शॉर्टकट वही दे लड़की मन आवत दू झन। ए शॉर्टकट रास्ता हे कॉलेज जाए के हमन मन के। लेकिन अधिकतर हमन इही डहार ले आन जान। कइसे हे संगवारी? ए दादा, अभी गिरे रहते हूँ। यहाँ दे। ले बहन जी, कूदिया। हाँ, हम ही बुलावत तेला लुगरा पहिन, मैं सूट पहिन बिया के हूँ। ते कुछ से पहिन के आत हस। ले या बहिनी हो जाव या। एमे सिर्फ दू झन जे एक लाइन में रेंग सकथे, ओड़हन ले आ जाही त नहीं बने रेंगत। सुखा गे का खेत मन ह? हाँ, देखो कन पानी है। तो ये देखो बहुत सारा का का चीज बन गे हवे नवा नवा। चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, कॉलेज तीर में पहुंचबो तो दिखाबो आप मन ला। जगह जगह नहीं राचर लग गे हवे नया। हमन पढ़े ला आतेन तइसन कुछ फैसिलिटी नहीं रहिस हे। लगा देन वापस से। अब कतिन ले जाबो या? ओती तो चिखला हे का तो? ए डहान ले कइसे हे ती नहीं बने? देख, देख तो कांटा खूंटी हवे। हाँ। त हमन कॉलेज जात रहेन ते दिन याद आथे, नहीं आथे, बता। आथे कथे, हमन चार झन रहन, यहाँ तीन झन, हमन में ने तीन लेवइया जवइया। अउ एक झन हमर संगवारी हे ना, आन गाँव के हरे, त ओकर साइकिल तक ले हुआ नहीं डाले, धर के चल के खेत मन खाली हो जाना, लुआ जाए, तेकर बाद हमन खूब मस्ती करत जावन संगवारी हो। अब तो गए। अरे तीजा माँ बिचारी रुके हे, तभी मिले हे, नहीं त मुलाकात तको नहीं हो। आए तको नहीं टुरी ह बैठे बर। सन्यास। अब नहीं, आही भी नहीं, तब मैं नहीं रहूँ, ने? नहीं रे, हमें हमार के सीट लाल चल दे रहे, ते दिन आ रहिस हे हम। तो अइसने अइसने हो जाथे संगवारी हो, पढ़त रहिबे तब तक संग में लड़की मन के ज्यादा खास कर दोस्ती ह टूट जाथे। टूटे नहीं, मतलब बिछड़ जाथे अलग अलग सब झन ह। त बने बने अपन स्कूल कॉलेज ला जियो, एंजॉय करो अपन संगवारी मन सन, काबर कि पढ़े के बाद सबके रास्ता अलग अलग हो जाथे, तो मिलना मुलाकात नहीं हो पाए संगवारी हो। ठीक है, बने रहो ब्लॉग में, कौन कौन आहे तेला दिखाबो पहुँच के, बने रहो। यो का का बन गे हे ती पूरा हत्या देखान दे। ये देखो, हर क्रिश्चियन मन के हरे हमर गाँव में, देख सकते हो कॉलेज। अउ एकर सामने भी कुछ बनत हेवे, बहुत कुछ बदल गे हेवे दादा। देखो संगवारी हो, ए अवरी पेड़ हरे, इमे इतना अवरी फरे नहीं, हमन टोरे बर आवन नया। अब तो को वहाँ हाबे हा। आकर ह चंद हे में ऊपर में नाने च नाने फरे हेबे। अच्छा, दू झन हन त का कर घूमे? हैं? तोर वो का अवरी चढ़वा पेड़ में। अब ये देख बोहार भाजी का ये पेड़ ह। सब ये हो गए, लेकिन पत्ता मन ह मस्त गन्ना बोआ हे, देख सकथो गन्ना खेत। ये देखो हमर कॉलेज पहुंच गए हवन संगवारी हो। तो कितना प्यारा गुलाब खिले हे मस्त। ये मैडम जी ल देखो। चलो पहुँच गए हमन, जाबो अब अंदर में। ये देख सकते हैं सरस्वती माता। चलो अब हम जाते ऊपर में। महादेव, कहो बड़े जन छत्ता तक हो या। देख सकथो, टेकराम भाई मन पहुँच गए पहली से, सरवर मन हे। चलो फिर हमन ऊपर में चलथन, जहाँ होने वाला है। अरे हमन एदे कर अभी हवा लेवत हन, गरमा गे नया घाम में आत ले। तहन अंदर में जाबो अभी एती वाला रूम में। बने रहो व्लॉग में अपन, ज़्यादा झन कोई आए नहीं तैसे लागत अभी, हमी मन पहली आ गए हैं। कॉलेज ले निकले बाद पहली बार आ कहा के ना। चलो हमन जाबो अभी, सब कार्यक्रम शुरू हो गया, तो खाना वाना की व्यवस्था कहाँ फल्ली ए पारी। त खाबो तो जल्दी जाते नहीं, देख बस नहीं आए तो बस। का करत हे फलेश्वर? ये दे देखो, हमर राघव सर हे। चलो अंदर चलते हैं। पूरा भर गए भाई, पूरा बैठ गई है, जगह इतनी की है। चप्पल मन ला बाहर निकालना चाहिए, निकाल देते हैं। हाँ, चप्पल मन ला बाहर निकालना चाहिए। चलो देख सकते पूरा यहाँ सब बैठ गए। मैडम आ गई। हैं? बारी मन मिल गए, ओला, ओला। बड़ दिन बाद संग रहे हैं। तो कार्यक्रम अभी चालू होने वाला है संगवारी, बैठ गए प्रिंसिपल मैडम। स्वागत करता है और साथ ही मैं स्वागत करना चाहूँगा, सर्वप्रथम मंच पर उपस्थित है हमारे बीच हमारे संस्था प्रमुख डॉक्टर कल्पना पाल मैडम और साथ ही उपस्थित है वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर यशवंत साव सर, साथ ही उपस्थित है वरिष्ठ प्रेरणा और छात्राएं वे आए और सभी सर मैडम का तिलक लगा के स्वागत करें। बंद कर दे, बंद कर दे। देखो, साइन करत हे, जे जे आए भूतपूर्व छात्र छात्रवृत्ति मन। यहाँ पर साइन करेंगे, जो जो उपस्थित है, स्वागत करेंगे। संगवारी हो, नंबरों में। भाषण प्रतियोगिता में अउ इहाँ मैं पढ़त रहेंव ना, त अपन महाविद्यालयीन प्रतियोगिता होइस। तो महाविद्यालयीन प्रतियोगिता में लगभग मैं हा पाँच ठो इनाम जीते रहेंव। कौन करेगा? तो आरके सर पूछे मेरे को, "मंच संचालन कौन करेगा?" तो सर, मैं कर लूँगा ना। तो लिस्ट बनाए हो? नहीं बनाए हो सर। तो पहले लिस्ट बनाना चाहिए, तब आप मंच संचालन करोगे। तो लिस्ट बनाया। उसके बाद वो कह रहा था, "तू नहीं कर सकेगा यार," ऐसा करके। लेकिन वो जानता था जरूर ये कर सकेगा करके। और मेरा पहला मंच वो शिक्षक दिवस। ओ, इसको संजोग कहें या किस्मत का लेखा, हम जो अचानक मिले हैं। मन चाहे साथी पाके हम सबके भोजन चलते रही संगवारी। भोजन ग्रहण करे जातन, भोजन के व्यवस्था रखे सर। खुशी होवत हे जान के ने। ए मन आहे तेकर सेती भोजन के व्यवस्था रखे। ओकर वजह से ना खाना रखे। खाना व्यवस्था हे, कहीं दे, नाश्ता दे, ने? हाँ, हम नहीं, हम नहीं बड़ा। चलो देख, का का हे खाना पीना तेन देखो। ये देख सकते हो संगवारी हो, खाना की व्यवस्था है। एक तरफ मैडम मन बैठे मस्त आनंद लेवत हे भोजन के। ये देखो हमर बहिनी मन भिड़े हेबे। बहुत सुंदर आयोजन करे गे हेबे, बहुत ही मस्त। जेमन नइ आ हो तेमन देखते रहो अगले साल से आहू। ये देखो, तो चलो हमन भी जल्दी जल्दी भोजन ग्रहण करते हैं, टाइम भी हो गए खाना के। आधे मन अघवा गे हेवे। खाए बर आगू। हाँ, तो खाए बर शरम नहीं करना चाहिए संगवारी। हमन तो ऐसे भी हदर नहीं, खाए बर आगू, खाए बर आगू आ जाथन, खाए बर आगू आ जाथन हमन सब डहार। ते देखो संगवारी हो, हमर खाना पीना मस्त आ गे। का का बना हे? का का हरे? का का हरे? का का हरे बताना? ये हा एक कढ़ी हरे कातने, अउ चना आलू अउ दाल भात पूरी सोहारी, अउ ये देखो खात हे। अउ वो हा मोबाइल में वहाँ स्नैप बनावत हे, स्नैप वाले। चलो, भाग लेबो संगवारी हमन हा। कैसे लागे ते बता दो, मैं टेस्ट करके, ठीक है, अपना मने। टेस्टी। चलो फटाक से खाते हैं फिर हम। हाँ, तो सब झन बैठ गे तो खाए बर। लड़की मन के लिए अलग व्यवस्था है संगवारी हो, अउ लड़का मन के लिए अलग व्यवस्था है, अलग रूम में। दोनों मन अलग अलग खाथे। एती सर मैडम मन बैठे सामने में, अउ एती नोनी मन परोसत हेवे। कॉलेज के बहुत अच्छा व्यवस्था करे हे। खुद के खुद निकालत थाली सर हा। काबर, काबर, काबर? हमर सब भी बैठत हेवे, जेमन हा सहयोग करत रहिसे। बहुत बहुत धन्यवाद सब झन ला, सर ला भी बहुत बहुत धन्यवाद इतना अच्छा आयोजन करे बर। अइसने आयोजन करते रहू सर। हाँ, हाँ, हमन आते रहो तहान, है ना? चलो फिर तो चलबो हमन हा। खाना वाना तो हो गे, अभी सर मन खावत हेवे मस्त। देखो, नोनी मन भी सब झन अपन अपन बर खात, मन पूरा सहयोग दिस भाई, एकदम शुरू से आखिरी तक के। चलो फिर चलते हैं, ले सर खा, ठीक है, हमन चलत हन। तो एकरे देखो मेल मिलाप चलत, फोटो वोटो खिंचावत हेवे सब झन मन हा। अब हल्ली नहीं बोल पा रही, तेल बोलत नहीं, सुनात नहीं है लेकिन कोई ला। ये देखा, हमन बैठे हैं दर्शक दीर्घा, देखा। हाँ, ले। मैं आहूँ आज कॉलेज और मोला सौभाग्य मिल गे। भात खा ले तब तोर आवाज ह कैसे कम है, तो बता। का है ना, पचे नहीं है। अच्छा। तो संगवारी हो। हाँ। सुनत हो? हाँ। सुनत रहो। तो आज मैं कॉलेज आए रहूँ। कॉलेज आए हूँ तो फलाना गारंटी पूरा होत हे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? छत्तीसगढ़ राज्योत्सव हम मनाए बर जात हन। हाँ। और जहाँ हम आज आके फेमस ब्लॉगर, हाँ, हाथ दे। Famous YouTuber, अरे बाबा! फेमस जेकर रील लगते ही वाह, हाथ दे रे। लाइक नहीं आए, व्यू नहीं आए, कमेंट ज्यादा आथे संगवारी हो। ऐसन जो है छत्तीसगढ़ के ब्लॉगर, हाँ। टेकराम पटेल, नहीं, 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 गरिमा सीजी ब्लॉग ले आप मिलत हो। ये दे, मिलो, ये दे, ये दे, मटमटा दे, तेरे कारण ज्यादा कमेंट आ। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट, हंस। कमेंट आएगी वही रीजन है। हाँ। ठीक, तो बने रहो, चलो फिर ओकर बाद अभी रील बनाथन का। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी, कुछ इस टाइप के मोर तड़कता भड़कता सा इंट्रो दिस हे, इंटरव्यू। मतलब हमन ना लगभग पहली से एक साथ पढ़त हवन, है ना, भले ना 10वीं में आके एक साथ बैठे हन, सब मीडिया कॉलेज तक के सफर, फाइनल तक के, कॉलेज एमए एमएससी भले अलग अलग जगह रहेन, लेकिन आज भी एक जगह ऐसे लगथे कि हमन एके जगह रहिथन, एके जगह पढ़थन लिखथन, अच्छा लगथे, है नी? बिहाव के बाद भले भुला जी गरिमा, बात अलग है। वाह, ते कोन से याद रखबे, तहू ल देखबे ना गा, समय बताही कोन कोन काला काला याद रखथे तेला। तो ऐसे ऐसे कुछ रहिस संगवारी, बहुत ही अच्छा से निपटिस आज के कार्यक्रम, बहुत अच्छा लगिस हवे। और महाविद्यालय परिवार से यही है अनुरोध कि आगे भी ऐसे कार्यक्रम करें। ये हमारे कैमरामैन ला दिखा दे एक बार, ये हमारे बहुत जबरदस्त कैमरामैन है का। ये देखो सब झन आ हे, अउ बहुत झन, मैं बहुत झन ला जानो नहीं, ए मन ला जानथों भाई, काबर कि मन स्कूल में पढ़े हे, स्कूल में, कॉलेज में सब झन हा, तो मन ला जानथों, बहुत झन ला जानो भी नहीं। तो कुछ इस टाइप के हे, बने रहो अपन ब्लॉग में। बड़ मजा आइस ने आज। ए ट्रेन, का कहा दे, ट्रेन पूरा बगली दे दो, मजा दी करा दी। मजा आइस नी फल्ली, बता ना। एक नंबर। त कतना दिन बाद आहस कॉलेज, याद हे बिचारी शादी हो गे, तहुला ये देख थोड़ा मोर लिए कष्ट करिस बिचारी, एक घाम मानिस हे। एंट्री मन अउ नी खोजत रथे। रिसा हे त आहूँ मैं। हमला त पता हे त। यही तो रास्ता है। रिसाना पड़ता है गाइस, का करे? इधर ही हाय, कहाँ मारता ते, खाए पिए ते लीका निकालना रहेगा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग उम्मीद करथों आप मन ला बहुत ज्यादा अच्छा लगिस होही। अउ इसने ब्लॉग देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। मिलबो नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय करो गाइस। बाय। बाय करो। बाय।